अरे का संगी, कति जाए के इरादा हे? अरे महू ला जाना हे यार, गांव गांव तरी यार। ये बस के लेकिन का काम हे, न ठौर न ठिकाना। अरे बात तो सही कहथस यार छोटे, लेकिन का करबे, अरे जाना भी तो हे। देख ना, अभी ले कुछु नहीं दिखत हे। अरे अउ कतका टाइम ले खड़ा होही यार, कभू कभू ना बस परेशान करके रख देथे। अरे देख ना, न एती के बस आथे, न एती के बस आथे। अरे कहूँ कति के तो आवा यार, अइसे लगथे बस के हड़ताल हे आज। अरे कहाँ लइका मन, कहाँ जाए के इरादा हे? अरे कका, तहूँ, अरे तैं कहाँ चले कका? अरे वाह बेटा, बड़ा खुश होथस मोला देख के। अरे तैं बता, तैं कहाँ चले? अरे कका, कहूँ न कहूँ तो जाना हे ही हे। हम मन चलत हन अपन अपन गांव गांव तरी। अरे घूम घाम लेबो थोड़ा यार। अरे बिल्कुल ठीक कहे रे छोटे, एकदम सही बात। अरे का हे ना, गांव में रहे रहे बोर लागे लगे, ए नाव से दूसरे गांव चल देथन। अरे थोड़ा घूम घाम के आ जाबो, रिश्तेदार मन से मिल माल के यार। अरे वाह लइका हो, बहुत खुश नजर आत हा। कइसे गा, पढ़ाई वढ़ाई करना हे कि नहीं हे? 2 दिन के छुट्टी में 4 दिन के हॉलीडे में जात हो भाई। अरे ये कका कइसे जान डारिस यार? 2 दिन के छुट्टी में, अरे हमन 4 दिन 8 दिन घूम लेबो कथन, एला कोन बताइस? अरे धीरे गोठिया, सुन डारही। अरे हमर दाई ददा ल जाके बता दिही, फांदा हो जाही। ता। अरे काय खुसुर फुसुर करत हवे? हैं? 2 दिन के छुट्टी में 4 दिन घूमे जाए के इरादा हे का भाई? हैं? लागत तो टूरा मन के गोठ उसने हे भाई। अरे नहीं कका, अइसे कोई बात नहीं हे। हमन 2 दिन के छुट्टी में सिर्फ 2 दिन रहे जाथन। सही बात कका, सही बात। सिर्फ 2 दिन रहिबो। ये अपन गांव में, मैं अपन गांव में। अरे तैं रे मुंडा, हाँ, तोर आदत ल मैं जानत हूँ अच्छी तरीका से, हाँ। बहुत उपद्रव लइका हस तैं। अउ दूनों झन कभू हो गया ना तो उपद्रव बढ़ जाथे। तुम्हर दाई ददा ल मालूम हे रे, हाँ? कइसे? कि 2 दिन के छुट्टी हे तेला? ओ कइसे जानही कका? हमन तोला 8 दिन के बताए हन। फेर तुम्हर झूठ लबारी शुरू हो गे भाई, हाँ? चल अब तुम्हर दाई ददा ल जाके बतात हूँ मैं, देखत हूँ फेर तुमन ला कइसे जाए दिही। ये टूरा मन ला ना, का बताओं। अरे बताए, मुस्कुरात रह भाई, मैं निकलत हूँ यार, मोर ददा ल बता दिही, माँ कसम लाठी लेके आ जाही भाई, मैं निकलत हूँ। नहीं जाना हे मोला गाँव तरी। अरे जा रे डरपोकना जा। अरे हम अकेला घूमे जाएंगे, अरे फुल घूमेंगे घामेंगे, अरे ऐसा मजाक नहीं मेरे भाई, छुट्टी के पूरा मजा।